एक ठन गाय रिहिस, ओकर नाम रिहिस हे बहुला। ओह सत के मनइया अउ अपन बात के पक्का रहय। एक दिन के बात आय, बहुला ह जंगल म मगन होके चरत रिहिस। चरते चरत ओह बघवा के माड़ा कोती चल दिस। हर्रस ले बघवा के आगू म जाके खड़ा होगे। सांघर मोंगर गाय ल देख के बघवा के लार ह चुचवाय ल लागिस। मने मन ओह गुने ल लगिस कि आज पेट भर के मांस खाय बर मिलही। अरे ए गइया, चुपचाप खड़े हो जा, भागबे झन, ते नइ बाँचस आज। बघवा ल देख के गाय ल एको कन डर नइ लागिस। फेर ओला अपन नानकुन पिला के सुरता आइस। ओहर बघवा करा हाथ जोड़ के किहिस, विनती करिस, हे जंगल के राजा, तैं आज मोला मत खा। मैं ह एक बेर अपन लइका ले मिल के आहूं, ओला दूध पिया के आहूं, तहाने ते मोला खा लेबे। अरे ओ गइया, का ते मोला बुद्धू समझे हस? मैं तोर मीठ मीठ बात में नइ आने वाला हंव। हाँ, तोला आज खा के रहूं। ते ह मोर बात के विश्वास कर ले बघवा महाराज, मैं सत्य के बोलइया हरंव, अउ अपन वचन के पक्का हरंव। मैं ह अपन वचन ला तोड़िहंव त सीधा नरक में जाहूं। ते मोर बात के विश्वास कर ले, मैं ह अपन पिला ले मिलिहंव अउ सीधा तोरे करा आहूं। मोर आखिरी इच्छा ला पूरा कर दे बघवा महाराज, मोर आखिरी इच्छा ला पूरा कर दे। बघवा ह थोकन सोच विचार करिस हे, त ओला लागिस हे कि सही बोलत हे एहा। तेकर सेती ओहा गाय ल किहिस, "ले जा भई, अपन लइका ल दूध पिया के आबे।" अइसे कहिके ओला छोड़ दिस। बहुला ह अपन घर लहुट गे अउ अपन पिला ल बहुत मया करे ल लगिस। ओह अपन पिला ल किहिस, "ले, आखिरी बेरा दूध पी ले बेटा।" त बछरू ह पूछिस, "काबर तैं अइसे कहत हस दाई? तोर मुहूं घलो उतरे कस दिखत हे।" बहुला ह सबे बात ल पिला ल बताइस। पिला ह अपन महतारी ल किहिस, "तैं कइसे वचन दे के आ गेस दाई? तोला मोर थोरको सुरता नइ आइस? अब महूं ह तोर संग में जाहूं, काकर भरोसा में जिंदा?" बहुला ह अपन पिला ल बहुत समझाइस अउ किहिस, "तें कहाँ जाबे बेटा, इंचे रेहे रह।" तभो ले पिला ह नइ मानिस अउ संग धर लिस। तहाने दोनों झन बघवा तीरा चल दिस। बघवा ह गाय ल अगोरत बइठे रहय। बहुला ह अपन पिला संग बघवा के आगू में आके खड़ो हो जथे। "अरे ओ गइया, ये नानकुन बछरू ल तैं काबर संग म लाने हस? अब मैं एकर का करहूं?" "जय जोहार ममा, मैं अपन महतारी ल छोड़ के कहाँ जाहूं? मैं हर तो बिन मारे मर जहूं। तेकर ले तैं मोला खा ले अउ मोर महतारी ल छोड़ दे।" बछरू के बात ल सुन के बघवा ह अकबका गे। कोन ल खावंव, कोन ल बचावंव? दुनों झन बर ओला दया आ गे। अतेक सनपंतिन हे गाय ह, अउ ओकर ले जादा तो ओकर बछरू हे, जउन ह अपन महतारी के बलदा म अपन प्राण ल दे बर तैयार हे। अउ गाय घलो ह अपन वचन ल निभाय बर अपन प्राण के चिंता नइ करिस, जब करिस हे, अपन पिलच के फिकर करिस हे। बघवा के मन म दुनों के खातिर बड़ आदर के भाव पैदा होगे। अउ ओकर पिला ह, बछरू ह तो मोला ममा किहिस हे, अउ अपन भांचा के दाई ल तो कोन ह खाही? ओह तो मोर दीदी होगे। अइसे सोच विचार करके बघवा ह दुनों झन ल छोड़ दिस। "लेवा भई, तुमन जाव, तुमन जीत गेव, मैं ह दुनों झन ल नइ खावंव।" अइसे कहिके बघवा ह दुनों झन ल छोड़ दिस। सतवंतिन गाय बहू सत के बल में अपन अउ अपन बछरू दुनों के प्राण ला बचाइस। तेकरे सेती कहे जाथे संगवारी हो, सत्य के रद्दा में चले म सत्य के जीत होथे।